बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त असांजो टेंसनि जो सिलसिलो जारी आहे त असां टेंस सिखी रहिया आहियूं ऐं अॼु असांजो टेंस नंबर जेको आहे उहो 4 आहे ऐं जंहिंजो नालो आहे प्रेज़ेंट परफेक्ट टेंस। प्रेज़ेंट परफेक्ट टेंस ऐं हिन जा सिंधी में जेके नाला हूंदा आहिनि 2-3 हूंदा आहिनि। हिकिड़ो नालो हूंदो आहे ज़मान, हाल, कामिल, या वरी असां हिन खे चई था सघूं मुकमिल, या वरी असां हिन खे ॿियो नालो जेको ॾींदा आहियूं उहो ॾींदा आहियूं ज़मान, माज़ी, क़रीब। इहे हिन जा नाला हूंदा आहिनि प्रेज़ेंट परफेक्ट टेंस या ज़मान, हाल, कामिल या मुकमिल, या वरी असां हिन खे नालो ॾींदा आहियूं ज़मान, माज़ी, क़रीब। ॻाल्हि साॻी आहे। हिन जो इंग्लिश में नालो इहो प्रेज़ेंट परफेक्ट टेंस हूंदो आहे। अचो त हिन जी हाणे डेफिनेशन था ॾिसूं त हीअ डेफिनेशन में चए छा थो, डेफिनेशन हिन जी कहिड़ी आहे। डेफिनेशन असां हिन जी ॾिसूं था त हीअ थो चए अ वर्ब which shows that subject started some work in past time and completed it recently। ठीक है, and completed it recently, and that is called present perfect tense। हाणे हिन जी सिंधी में असां डेफिनेशन ॾिसूं त हीअ छा थो चए, हिकु अहिड़ो फेल जेको ॾेखारे थो त फाइल को कमु गुज़िरियल वक़्त में शुरू कयो ऐं उनखे वेझड़ाई में ख़त्म कयो। ठीकु आहे, हीअ जेको आहे असांखे छा ॿुधाईंदो आहे, हिकु अहिड़ो फेल जेको ॾेखारे थो त फाइल को गुज़िरियल वक़्त में कमु शुरू कयो। फाइल माना को गुज़िरियल वक़्त में कमु शुरू कयो ऐं उहो कमु छा उनखे वेझड़ाई में ख़त्मु कयईं, त उनखे असां प्रेज़ेंट परफेक्ट टेंस चवंदा आहियूं। हाणे हिन ज़माने जा जेके मुख्य फेल हूंदा आहिनि या ऑक्सिलरी वर्ब या हेल्पिंग वर्ब असां जिन खे चऊं या मेन वर्ब्स असां चऊं जंहिंसां असां हिन जा जुमिला ठाहींदासीं, उहे हूंदा आहिनि हिन जा 2 जिन खे असां हेल्पिंग वर्ब चवंदा आहियूं। हेल्पिंग वर्ब्स माना मददगार फेल। मददगार फेल हिन जा घणा हूंदा आहिनि, 2 हूंदा आहिनि। हिकु हूंदो आहे हैव ऐं ॿियो जेको हूंदो आहे उहो हूंदो आहे हैव ऐं हैज़। हाणे असांखे कीअं ख़बर पए त असां हैव कहिड़नि सब्जेक्टनि सां लॻाईंदा आहियूं, हैज़ कहिड़नि सां लॻाईंदासीं। मां उन जा फाइल लिखां थो। हैव जेको आहे हिन सब्जेक्टनि सां लॻाईंदासीं, आई सां लॻाईंदासीं, वी सां लॻाईंदासीं, यू सां लॻाईंदासीं ऐं असां लॻाईंदासीं दिस सां। इन सब्जेक्टनि सां असां छा लॻाईंदासीं, हैव लॻाईंदासीं। हैज़ जेको आहे असां लॻाईंदासीं उहो लॻाईंदासीं ही सां लॻाईंदासीं, शी सां लॻाईंदासीं, इट सां लॻाईंदासीं ऐं आख़िर में नाउन सां लॻाईंदासीं। इन्हनि सां लॻंदी हैज़। हाणे अचो त असां स्ट्रक्चर ऑफ द सेंटेंस इन प्रेज़ेंट परफेक्ट टेंस ॾिसूं
त छा आहे माना असां जॾहिं प्रेज़ेंट परफेक्ट टेंस जो जुमिलो ठाहींदासीं त उन जी जुमिले ठाहिण जी जेको फार्मूला आहे उहो छा आहे, फार्मूलो कहिड़ो आहे, फार्मूलो आहे पहिरें असां सभ खां पहिरें रखंदासीं सब्जेक्ट रखी करे पोइ असां रखंदा आहियूं हेल्पिंग वर्ब माना ऑक्सिलरी वर्ब या मेन वर्ब जेको हैव ऐं हैज़ आहे। इन ॿिन्ही मां को जहिड़ो सब्जेक्ट हूंदो ओड़ो असां रखंदासीं हेल्पिंग वर्ब जीअं असां रखियोसीं पोइ वर्ब जीअं हाणे असां रखंदासीं हिते टी सूरत थर्ड फॉर्म जंहिंखे असां चवंदा आहियूं, ठीकु आहे। ऐं हिन जो नालो जेको हूंदो आहे थर्ड वर्ब जी टी सूरत जो हूंदो आहे पास्ट पार्टिसिपल नालो हूंदो अथसि। ऐं आख़िर में जेको असां रखंदासीं ऑब्जेक्ट, ऐं हीउ ऑब्जेक्ट जेको हूंदो आहे उहो अननेसेसरी हूंदो आहे। अननेसेसरी माना छा खे चवंदा आहियूं, तो हिन खां बग़ैर असांजो जेको आहे सेंटेंस ठही सघे थो। हिन खां सवाइ माना असां अगरि को सेंटेंस ठाहियूं त ठही थो सघे, बाक़ी हिननि खां सवाइ कोन ठहंदो आहे, न को सब्जेक्ट खां सवाइ वर्ब खां सवाइ कोन ठहंदो आहे, सब्जेक्ट खां सवाइ बि ठही थो सघे, ठीकु आहे। अचो हाणे मिसाल जुमिलो असां ठाहियूं, असां घरो नथा वञूं ॿिए पासे, जीअं असां जुमिलो ठाहियूं वी सब्जेक्ट रखियोसीं, हाणे वी असां सब्जेक्ट रखियोसीं त असांखे ख़बर पइजी वई असांखे हैव रखिणो आहे, न बल्कि हैज़ रखिणो आहे, ठीकु आहे। असां हैव रखंदा आहियूं वी हैव। हाणे मिसाल ॻाल्हि बिगिन जेकी आहे पहिरीं सूरत आहे त इन जी टी सूरत रखंदा आहियूं थर्ड फॉर्म बिगन, वी हैव बिगन लेसन, ठीकु आहे। हाणे हिन जी जेकी सिंधी आहे हिन ज़माने जी ॿिनि क़िस्म जी तक़रीबन सिंधी थींदी आहे, छो त ॾिसो न उहा सिंधी कहिड़े नमूने जी थींदी आहे। हिकु थींदी आहे असां सबक़ु पढ़ियो आहे, हिकु इहा सिंधी थींदी आहे। ॿी जेकी सिंधी थींदी आहे उहा थींदी आहे असां सबक़ु पढ़ी चुका आहियूं, ठीकु आहे। इहे ॿ सिंधियूं थींदियूं आहिनि, तव्हांजी मर्ज़ी आहे कहिड़ी हिकु सिंधी कढो, ॿई सिंधी सही आहे न। असां सबक़ु पढ़ियो आहे इहा अगरि तव्हां माना कढो था त बि सही आहे, असां सबक़ु पढ़ी चुका आहियूं जेके इहा माना था कढो त बि इहा साॻी सही आहे, ठीकु आहे। असां इहो बयानी जुमिलो जंहिंमें न को इनकार आहे न को सुवाल आहे, इन चइबो आहे बयानी जुमिलो। असां बयानी जुमिलो ठाहियोसीं, हाणे चओ त असां ठाहियूं था नेगेटिव सेंटेंस माना हिन जो जेको ठहंदो आहे उहो नेगेटिव सेंटेंस जी माना छा आहे, नाकारी जुमिलो, ठीकु आहे। नेगेटिव सेंटेंस असां कीअं ठाहींदासीं, नेगेटिव सेंटेंस ठाहिण जो सिंपल तरीक़ो इहो आहे जो ही हैव आहे ऐं हैज़ आहे, इन्हनि खां पोइ असां सिर्फ़ु नॉट जो वाधारो कंदासीं, ॿियो सभु कुझु साॻियो हूंदो। और मिसाल जी ॻाल्हि जीअं असां ठाहियूं था ही हैज़, हाणे असां सिर्फ़ु ऑक्सिलरी वर्ब खां पोइ सिर्फ़ु नॉट रखंदासीं, हैव हुजे हैज़ हुजे उन खां पोइ सिर्फ़ु नॉट रखंदा, ॿियो सभु कुझु साॻियो रखंदासीं। मिसाल फाइंड, हाणे फाइंड जी टी सूरत आहे फाउंड या फाउंड बि पढ़ंदा आहियूं। ही हैज़ नॉट फाउंड मोबाइल, ठीकु आहे। हिन मोबाइल न ॻोल्ही आहे या लधी आहे, ॻाल्हि साॻी आहे, हिन मोबाइल न ॻोल्ही आहे, ठीकु आहे। अहिड़े नमूने खां असां अगरि इंट्रोगेटिव सेंटेंस ठाहींदा, इंट्रोगेटिव सेंटेंस जेको चइबो आहे उहो छाखे चइबो आहे, इंट्रोगेटिव सेंटेंस साईं जिनखे असां चवंदा आहियूं त उहो चइबो आहे सवाली खे। सवाली में असां को बि जुमिलो ठाहींदासीं त असां जेको आहे सभ खां पहिरीं माना त को मददगार रखंदा आहियूं, हैव रखंदा आहियूं या वरी हैज़ रखंदा आहियूं, इन ॿिन्ही मां को बि हिकिड़ो मददगार रखंदा आहियूं, ठीकु आहे। मिसाल ॻाल्हि असां हाणे ठाहियूं था हैव सां, हैव दे स्पीकिंग, और टी सूरत थींदी आहे स्पोकन, हैव दे स्पोकन उर्दू, ठीकु आहे। छा उन्हनि उर्दू
ॻाल्हाई आहे। ठीकु आहे, हीअ थी वियो असांजो सवाली जुमिलो। सवाली जुमिले में असां क्वेश्चन मार्क लाज़मी ॾींदा आहियूं ऐं उन खां पोइ जेको हूंदो आहे उहो जुमिलो हूंदो आहे स्पेशल इंट्रागेटिव, जिन में असां वाट, वे, हू इहे इस्तेमालु कंदा आहियूं। इन्हनि में अगरि उहो ठाहींदासीं त उन्हनि जे लाइ बि असां छा कंदा आहियूं, हैव खां पहिरियों उहो सिर्फ़ु रखी छॾींदासीं। जीअं मिसाल जी ॻाल्हि आहे, वे सां ठाहियोसीं वे हैज़। हाणे साॻी तरह असां ठाहींदा आहियूं जीअं इंट्रागेटिव सेंटेंस ही ठाहे मथियूं सिर्फ़ु ही असां रखंदा आहियूं, वे रखो, वाट रखो या हाउ लिखो रखो या हू रखो या वरी हाउ मच रखो। माना अहिड़ा काफ़ी आहिनि जेके सवाली इन्हनि खां ठाहींदा आहियूं। सभिनी खां पहिरियों माना इहो रखंदासीं, उन खां बाद में असां हैव या हैज़ रखंदासीं, जहिड़ो हिसाबु हूंदो उन हिसाब सां रखंदासीं। ठीकु आहे, वे हैज़ ही ओपन द डोर। ठीकु आहे, हीअ असांजो डबल इंट्रागेटिव ठही वियो। हिन जी माना छा निकिरे, वे हैज़ ही ओपन डोर, हिन दरवाज़ो, ऐं वे जी माना छा आहे, छो, हिन दरवाज़ो छो खोलियो आहे। ठीकु आहे, हाणे इहो असां ॾिठोसीं डबल इंट्रागेटिव ईअं ठहंदो आहे। हीअ असांजो ज़मानो तक़रीबन आसान हो ऐं उमेदु कयां थो तव्हां सभिनी खे सम्झ में अची वेंदो। थैंक्यू, महिरबानी। वरी इंशाअल्लाह ताला ॿिए ज़माने सां गॾु आहियां।